ओकर तीर में। लक्ष्मी समान होती है। इला उठेल कना इला। ये बेटियां तो महान होती है, बेटियां तो महान होती है। मम्मी की जान, पापा की जान, दुर्गा समान होती है, बेटियां तो महान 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 होती है। अउ कोई कहे, कोई कहने वाला, अरे बेटियां हर किसी के नसीब में कहाँ होती है? ध्यान चाहूं, बेटियां हर किसी के नसीब में कहाँ होती है? और मेरे भगवान को जो घर पसंद आए, बेटियां तो बस वहाँ होती है। अउ अइसन अवसर आज ये यादव परिवार में आहे, चूंकि समय बहुत कम है, है ना, नहीं तो बड़ा ही सुंदर ढंग से विश्लेषण करतेन बेटी के बारे में। लेकिन एक चीज कहि दंव, जे किस्मत वाला रथे ना विजय भाई, हाँ भैया। वही ला वो बेटी के बाप बने के सौभाग्य मिलथे। सौभाग्य मिलथे। हर बेटी के भाग्य में बाप रहिथे, लेकिन हर बाप के सौभाग्य में बेटी। अइसन बेटी नहीं रहे, जो हमर संग में बैठे हे, यहू एक झन बेटी हे काकरो बाप। जेकर में पावर हे, जेकर में वो तप हे, उही ल बेटी मिलथे। अभी राजा हिमांचल घर, माता मैना घर बेटी आहे, ओकर दाई के का नाम हे? मैना। जेकर जीवन में मैना के भाव हे, ओकर घर बेटी आथे। एक बार जोरदार ताली बजाओ। अउ हिमाचल, जेकर आंचल ह पर्वत से भी बड़े हे अउ हिमालय से भी ठंडा हे, ओकर घर बेटी आथे। अउ आजकल कोई भी गीतकार ला देख ले, सुने चक्रधारी भैया, ये बेटीच मन बर गाना बने हे। अइसे थोड़े चलथे नइता में, मोर ममा ससुर गाँव नइता हे। छोटा सा प्यारा सा नन्हा सा आया कोई परा। अइसे थोड़े कथे। परीच मन बर गाना बनथे। पाउडर नहीं है रे, मत हो। काबर बनथे? पाउडर होना जे घर में बेटी आथे ना, पाउडर वाला नहीं ना। वो घर के क्या कहना। जान पाउडर वाला मंगा। जीवन में बेटी बेटा के होना जरूरी हे। कोनो जगह जाबे ना त सबले पहिली हमर दाई दीदी मन काला पूछथव, तुहर के झन लोग लइका हे मंटोरा, अतकेच ला पूछथव। तुहर बड़ौदा बैंक के नोट बने बने वो, अइसे थोड़े कहिथव। ते तुहर ट्रैक्टर के लीटर डीजल पीथे, अइसे पूछथव? नहीं पूछव ना। सबसे पहली जो रत्न है वो संतान रत्न है। काबर अजी, जइसे खेत ह शोभा नहीं दे धान के बिना, जिंदगी शोभा नहीं दे एक मितान के बिना, घर ह शोभा नहीं दे एक संतान के बिना, वइसने दाम्पत्य जीवन शोभा नहीं दे एक संतान के बिना, एक संतान के बिना। अउ धन्य हे वो बेटी, जेकर माध्यम से आज ये घर में अइसन उत्सव आहे। वो छत्तीसगढ़ के बेटी हे, कौशल्या जइसे, जेकर कोरा में आज पार्वती जन्म लेता है। ये मीरा की भक्ति जहर से मर नहीं सकती। लेन छीत के देख ना। ये झांसी की रानी किसी से डर नहीं सकती। सबरी मीरा या हो अनुसुईया, असंभव क्या है इस दुनिया में जो छत्तीसगढ़ की बेटियां कर नहीं सकती, कर नहीं सकती। अइसन अवसर आज वो बेटी प्रदान करे हे। अउ अइसन बेटी बर जे घर में प्रादुर्भाव हो गया है, आ एक भजन के आनंद लेबो। अउ यादव परिवार से निवेदन चाहबो कि आरती के, हाँ, एक भजन के बाद आरती बिल्कुल तैयारी कर ले रहो। बोलिए आनंद कंद भगवान की जय। आदरणीय पुष्पा फगनी रूपराम यादव के स्मृति आज मानस परिवार ला 101 रुपये श्रद्धा सुमन समर्पित हो हे। अब भगवान जी से यही निवेदन कि पंछी पानी के पिए ले सिरका घटे नीर, दान दे से धन घटे कहि गए दास कबीर। कुबेर तोला धन दे ईश्वर दे आशीष, जियो लाख बरिस, जियो लाख बरिस। बोले राजा रामचंद्र की जय। बोल। बोल भगवान कृष्णचंद्र महाराज की जय। मिले मानव जीवन में संतोष धन, तो सब धन धूरी समान, सब धन धूरी समान, सब धन धूरी समान। एक बार ताली बजा के स्वीकार कर हो अइसन दानदाता बर कि कहे जाथे कि कला तो माँ है, कलाकारों को देती है नई जिंदगी। कला तो माँ है, कलाकारों को देती है नई जिंदगी। अरे ऊंचे गुंबदों पर बनाना हो मंजिल, तो कर लो इसकी बंदगी, कर लो इसकी बंदगी, कर लो इसकी बंदगी। बोल राजा रामचंद्र की जय। चारों खुरा में दिया जला के, उल्टा खटिया में ले जाही गा। आदरणीय रमेश। राजा कस तोला सजा के, मरघट में ले जाही गा। रमेश तेजो ग्राम खौली के तरफ से 101 रुपया। नानी नाना बलराम यादव, कांति यादव, भुवनेश्वरी धारणी के तरफ से 200 रुपये नगद समर्पित। मामा दीपक, पंकज, दिगेश्वर, भारती के तरफ से 200 रुपये श्रद्धासुमन समर्पित। अउ जतक भी दानदाता हे, यही निवेदन कि पंछी पानी के पी लिस, हृदय के नीर दान दे से धन्य घटे, कहे गा दास कबीर। कुबेर तोला धन दे, ईश्वर दे आशीष, जियो लाख बरिस, जियो लाख बरिस। बोले राजा रामचंद्र। हर मंगल में जेन ला नाचना हे, झूमना हे, आप सब ला झारा झारा नेवता हे। ओकर पहली एक सुंदर मंगल आरती। बोल राजा रामचंद्र की जय। ये दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन संगी, लहर गंगा ले ले तेन ना। ये दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन संगी, लहर गंगा ले ले तेन ना। काया माया के नइ हे ठिकाना, काया माया के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन संगी, लहर गंगा ले ले तेन। श्री राधे। श्री राधे। 12 बरस में पूजा करी, तोला रे हम।